इसलिए संतों ने कहा है कि जे जे दुनिया में आइल बा जे जे दुनिया में आइल बा उजैबे करी हो उजैबे करी जैसन कि जैसन कैले बा कमैया वैसन पैबे करी हो जैसन कैले बा कमैया वैसन पैबे करी जे जे दुनिया में आइल बा जे जे दुनिया में आइल बा उजैबे करी हो उजैबे करी जैसन कैले बा कमैया वैसन पैबे करी हो जैसन कैले बा कमैया वैसन पैबे करी। राजा रानी पंडित ज्ञानी जोगिया पुजारी राजा रानी जोगिया पंडित जोगिया पुजारी राजा रानी पंडित ज्ञानी जोगिया पुजारी राजा रानी पंडित ज्ञानी जोगिया पुजारी नारी पुरुष चाहे धन के या भिखारी नारी पुरुष चाहे धन के या भिखारी एक दिन आई काल सब ही एक दिन आई काल सब ही के खैबे करी हो उ खैबे करी जैसन कैले बा कमैया वैसन पैबे करी हो जैसन कैले बा कमैया वैसन पैबे करी जे जे दुनिया में आइल बा जे जे दुनिया में आइल बा उजैबे करी हो उजैबे करी जैसन कैले बा कमैया वैसन पैबे करी हो जैसन कैले बा कमैया वैसन पैबे करी। काच काच बसवा के डोलिया बनाई के काच काच बसवा के डोलिया बनाई के ले जई है लाल की चदरिया उड़ाई के चदरिया उड़ाई और लोगवा मरघाट लोगवा मरघाट तक पहुँचैबे करी हो पहुँचैबे करी जैसन कैले बा कमैया वैसन पैबे करी हो जैसन
कैले बात मैया वैसन